सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार फिन से कहलन कि अब हमनी सभे एक साथ रहब। ऊ एनडीए के नाम बाकी न लेलन। शेखपुरा के सौरभ त नवादा के गोल्डी के भेटायल राष्ट्रीय बाल पुरस्कार। इनकर अलावे देश के कुल 17 लइकन के बहादुरी लेल भेटायल हे ई पुरस्कार। 5 बच्छर बाद चालू होयल रीगा चीनी मिल। मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन एकर शुभारंभ। देश देशांतर मगहिया दलान अपन 186वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। पटना में देवी के गावल गीत ईश्वर अल्लाह तेरो नाम पर हो गेल विवाद। देश भर में जय बापू, जय भीम, जय संविधान अभियान शुरू करत कांग्रेस। न रहलन पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह, इनकर 92 बच्छर की उम्र में होयल देहांत। जालना चीनी मिल में आग लगे से 2 मजूर के है मौत के खबर। अब तक के सबला गरम हो सका है साल 2024। बांग्लादेश के सचिवालय में आग लगे से भ्रष्टाचार के सबूत जरे के है आशंका। रोम के मुख्य जेहल में पोप फ्रांसिस पहुंच के देलन कैदी सभे के आशा के सनेश। ब्रह्मपुत्र पर बांध बनावे लेल चीन देलक मंजूरी। जापान एयरलाइंस पर होयल साइबर हमला। गया जी प्लेटफॉर्म 6 और 7 के काम पूरा हो गए, ट्रायल भी चल रहा है। जल्दी ये दोनों प्लेटफॉर्म पर रेल चले लगा। गया जी के 353 गो प्राइवेट स्कूल में फ्री पढ़तन गरीब के लइकन। गया से कन्याकुमारी और तिरुअनंतपुरम के बीच चलावल जाए साप्ताहिक कुंभ स्पेशल रेल। आओ अब कुछ खेल के समाचार। चौथा टेस्ट में ऑस्ट्रेलिया पहिलका दिन पहिलका पारी में बनौलक 6 विकेट पर 311 रन। बुमराह 3 विकेट लेलन। भारतीय महिला टीम के नजर वेस्ट इंडीज के क्लीन स्वीप पर है। बंगाल उड़ीसा के हरा के 52वां बेर संतोष ट्रॉफी के सेमीफाइनल में जगह बना लेलक। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।